Assalamu alaikum everyone. My name is Muhammad Hamza Jawad. I am from BBS 6. Today my video topic is peer pressure on student social life. Let me tell you the exact meaning of the peer pressure. Peer pressure is the feeling that one must do the same things that others do in order to be accepted or liked by them. बेसिकली पीयर प्रेशर की दो काइंड्स होती हैं, एक डायरेक्ट पीयर प्रेशर होता है और एक इनडायरेक्ट पीयर प्रेशर होता है. जो डायरेक्ट पीयर प्रेशर होता है वो हमारी शख्सियत को डायरेक्टली इन्फ्लुएंस कर रहा होता है, और ऑन द अदर हैंड जो हमारे इनडायरेक्ट पीयर प्रेशर होता है वो हमें कहीं ना कहीं वो इन अ सर्टेन वे वो हमें अफेक्ट कर रहा होता है. पीयर प्रेशर की एग्जांपल आप इस तरह ले लेते हैं, अगर आप किसी फ्रेंड सर्कल में बैठे हैं और आपको कोई बंदा कोई चीज़ ऑफर करता है इन ऑर्डर टू बी एक्सेप्टेड बाय देम या इन ऑर्डर टू बी लाइक बाय देम और नॉट टू फील ऑकवर्ड, आप उनकी वो चीज़ एक्सेप्ट कर लेते हैं. वो कुछ भी हो सकता है, चाहे वो ड्रिंक हो, कुछ सिगरेट हो या कुछ भी ऐसी चीज़ वो आपको ऑफर कर देते हैं. इन डीप इनसाइड आप वो चीज़ एक्सेप्ट नहीं करना चाहते हैं, वो लेना नहीं चाहते, लेकिन आप फील करते हैं कि यार उन्हें बुरा ना लग जाए या वो क्या कहेगा, तो आप वो चीज़ ले लेते हैं. ये हो गया हमारा डायरेक्ट पीयर प्रेशर. ऑन द अदर हैंड जो इनडायरेक्ट पीयर प्रेशर होता है वो हमारी शख्सियत को डायरेक्टली इन्फ्लुएंस नहीं कर रहा होता, वो इनडायरेक्टली इन्फ्लुएंस कर रहा होता है. जैसा कि कोई बात कोई चीज़ जो आप अदर्स पीपल करते हैं, ठीक है, तो आप वो भी करने की कोशिश करते हो या उनको अच्छी तरह नहीं कर सकते, तो वो उसके प्रेशर में आप आ जाते हो और वो आपको इनडायरेक्टली अफेक्ट कर रहा होता है. जो इनडायरेक्टली पीयर प्रेशर होता है वो सबसे ज़्यादा डेंजरस होता है, क्योंकि दिस थिंग्स लीड्स यू टू डिप्रेशन, एग्जाइटी, क्योंकि आप उस फुलफिलमेंट नहीं कर रहे होते, उस रिक्वायरमेंट को फुलफिल नहीं कर रहे होते अपनी उस चीज़ को, पीयर प्रेशर को मेंटेन करने के लिए, ठीक है. और ऑन द अदर हैंड मैंने कुछ बच्चों का इंटरव्यू वगैरह लिया जिसको हम और मज़ीद बेहतर तरीके से जान सके कि पीयर प्रेशर ऑन स्टूडेंट्स की सोशल लाइफ में क्या अफेक्ट कर रहा है. चलें आइए चलते हैं. अस्सलाम वालेकुम. आपका नाम? कासिम जावेद. आपका डिपार्टमेंट? कंप्यूटर साइंस. जैसे कि आपको पता है हम वीडियो टॉपिक जो हम डिस्कस कर रहे हैं उससे रिलेटेड मैं आपसे कुछ क्वेश्चन पूछूंगा. तो हाउ डू यू फील अबाउट द पीयर प्रेशर ऑन स्टूडेंट्स लाइफ सोशली? यार देखें, पीयर प्रेशर की जब हम बात करते हैं तो इसमें हमारी काफ़ी रोल्स प्ले होते हैं. फर्स्ट अगर मैं आपको बताऊं तो हमारी सोसाइटी का एक रोल बहुत प्ले होता है कि हम कुछ चीज़ें ऐसी करने पे मजबूर हो जाते हैं एक सोसाइटी में इंडल्ज होने के लिए, कि जो हमारे लिए बेहतर है या नहीं है वो तो एक अलग बात है ना. पर हम अब देखें, जैसे मैं आपको एक बात करता हूँ कि अब ग्रुप ऑफ फ्रेंड्स है, ठीक है, उसमें अब हम लोग कुछ चीज़ें ऐसी करने में मजबूर हो जाते हैं कि जो हमारे दोस्त कर रहे हैं. अब जैसे बात करें, जैसे हम एक कॉमन एग्जांपल मैं देता हूँ आपको सिगरेट की. अब 4 अगर दोस्त पी रहे हैं तो 5वां उनमें इंडल्ज होने के लिए, उनके साथ ग्रुप में रहने के लिए वो पीना शुरू कर देगा. और इसके अलावा अगर मैं आपको पीयर प्रेशर की एक बात शेयर करूँ तो ये है कि सबसे बड़ा, जैसे हम यूनिवर्सिटी में हैं तो हमारी 80% कह दें हमारे स्टूडेंट्स अपनी मर्ज़ी से ये नहीं कर रहे. अब जैसे मैं कंप्यूटर साइंस का स्टूडेंट हूँ, मैंने कंप्यूटर साइंस नहीं करनी थी एक टाइम पे, पर ड्यू टू सम प्रेशर मुझे BBA नहीं करने दिया घर वालों ने, तो उसकी वजह से मैं कंप्यूटर साइंस से मैंने अपनी फील्ड ले ली. अब पेरेंट्स क्या रोल प्ले करते हैं स्टूडेंट्स की जो पीयर प्रेशर में होता है? नहीं देखें, पेरेंट्स भी मजबूर हैं सोसाइटी के इस प्रेशर की वजह से, क्योंकि हमारा एक फैक्टर बहुत अहम प्ले होता है कि लोग क्या कहेंगे, ठीक है. अब जब हम ये चीज़ सोचना या इस पर फिक्र करना छोड़ दें तो मे बी हम लोग इस प्रेशर में ना आएँ. पर अब स्टूडेंट देखें, अब पेरेंट्स होते हैं वो हमेशा अपने बच्चे के लिए अच्छा ही चाहते हैं. तो एक किस्म का मैं आपको ये भी कह दूं कि उनकी भी कोई गलती नहीं है, ना हमारी गलती है, पर ये हमारा सोशली ऐसा हमारा एक प्रेशर मेंटेन हुआ है हमारी सोसाइटी में, जिसकी वजह से हम लोग चीज़ें करने में मजबूर हो जाते हैं. तो अब जैसे देखें, अब पेरेंट्स हैं, पेरेंट्स हमारे हमेशा अच्छे के लिए ही चाहते हैं, ठीक है. वो ये है कि हमें अगर जैसे सोशली प्रेशर जो होता है तो उस पर यह है कि अगर वो हमारे साथ सपोर्टिव हों, ठीक है, हमें लाइफ डिसीजंस हमारे साथ अपने पूछ के करें. अगर थोड़ी सी हमारे पेरेंट्स और जो एक जनरेशन गैप है हमारे बीच में, अगर उसको कम कर दिया जाए थोड़ा सा, ऐसे कि पेरेंट्स की तरह नहीं बल्कि वो फ्रेंड्स की तरह अगर थोड़ी बात करें हमारे साथ, तो वो एक अच्छा हो जाएगा, क्योंकि पेरेंट्स ही होते हैं कि जो हमारे साथ सबसे सिंसियर होते हैं. तो इसके अलावा ये है कि अब हम लोग अगर पेरेंट्स के साथ अपनी सारी बातें करें, उनसे हम पूछें, अपने लाइफ डिसीजन से पूछ के लें, वो हमसे पूछ के हमारे लाइफ डिसीजन लें, तो एक फैक्टर बहुत कम हो जाएगा हमारी सोसाइटी में ये जो प्रेशर वाला है. तो इस लिहाज से ये है कि पेरेंट्स को हमारा रोल यही प्ले करना चाहिए. थैंक यू सो मच. Okay, Allah Hafiz. Peer pressure on students' social life. So how do you feel about peer pressure on students socially? Socially, if you think about peer pressure, student is impact a lot. Society is emphasizing on a student. Different factors है, इसके अंदर एक पॉजिटिव भी है, नेगेटिव भी है, और इसमें ज़्यादातर जो प्रेशर बिल्ट होता है सोसाइटी की वजह से होता है. और सोसाइटी में ये है कि जो हमारे पेरेंट्स के फ्रेंड्स आ जाते हैं, हमारे रिलेटिव्स आ जाते हैं, मतलब कि दे हैव लिटिल नॉलेज अबाउट अ लॉट ऑफ थिंग्स, एंड मतलब जो हमारी गाइडेंस की जो मेन है, जो हमारी काउंसलिंग के लिए प्रॉपर हमारी काउंसलिंग नहीं है फर्स्ट ऑफ ऑल, तो जिसकी वजह से हमारे प्रेशर है हम पे ज़्यादा हो रहा है.
اگر بات کی جائے نیگیٹو امپیکٹس کی تو سوسائٹی کے اندر نیگیٹو امپیکٹ زیادہ ہیں کہ اب ایک بچہ ہے وہ انجینئرنگ کرنا چاہتا ہے لیکن اس کو کسی اور فیلڈ میں ڈال رہے، پیرنٹ میڈیکل میں ڈال رہے ہیں. ایک بچہ جو اکاؤنٹنگ فیلڈ میں آنا چاہتا ہے، اس کا انٹرسٹ اکاؤنٹنگ میں ہے لیکن اس کو پیرنٹس کہہ رہے ہیں یار اب انجینئرنگ میں جاؤ. بے شک اس کے مارکس اچھے ہیں، نو ڈاؤٹ کہ انجینئرنگ اچھی ہے لیکن یہ اکاؤنٹنگ فیلڈ اچھی ہے. ایک فیکٹر ایک یہ بھی ہے، اور یہ ہے کہ سوسائٹی کے اندر یہ ہے کہ فائنینشلی ایوری پرسن از ویک اور اسٹرانگ، اور اسے سوسائٹی میں اسٹوڈنٹ کافی امفسائز ہوتا ہے کہ ایک بچہ جو فائنینشلی ویک ہے اس کو یہ ہے کہ اسٹوڈنٹس اتنا لائک نہیں کرتے، اس کا اٹھنا بیٹھنا پسند نہیں کرتے، اسائنمنٹ کو اتنے ہینڈ آؤٹ نہیں کرتے. اور اگر پازیٹیو امپیکٹ کی بات کی ہے، پازیٹیو امپیکٹ بھی کافی زیادہ ہیں سوسائٹی کے. جیسے کوئی بندہ نماز پڑھنے جا رہا ہے تو اگر 3 بندے جا رہے ہیں تو یہ کہ سیکنڈ پرسن جو بیٹھا ہے اس کو بھی کہے گا یار آپ بھی نماز پڑھنے آ جاؤ. وہ ان کو دیکھتے دیکھتے ساتھ آتے جاتے ہیں. اور جیسے کوئی بچے ہم گروپ اسٹڈیز کر رہے ہوتے ہیں اکثر، تو یہ ہے کہ 4 بندے بیٹھے ہیں تو پتہ ہے کہ ایک بچہ ہماری کلاس میں ویک ہے تو اسٹوڈنٹس آپس میں وہ کر لیتے ہیں، ایک آرڈر کریٹ کر لیتے ہیں یار کہ اس کو بھی بلا لیتے ہیں، اس کی بھی ہیلپ آؤٹ ہو جائے کہ یہ بھی اچھا اسکور گول کر لے گا. بس چلیں ٹھیک ہے. تھینک یو سو مچ یار، تھینک یو سو مچ. اللہ حافظ. خدا حافظ. السلام علیکم. وعلیکم السلام. آپ کا نام؟ اذان عامر. آپ کا ڈپارٹمنٹ؟ الیکٹریکل انجینئرنگ. جیسے کہ آپ کو ہماری ویڈیو ٹاپک کے بارے میں پتہ ہے، پیئر پریشر آن اسٹوڈنٹ سوشل لائف. سو ہاؤ ڈو یو فیل اباؤٹ پیئر پریشر آن سوشل لائف؟ ایک اسٹوڈنٹ جو ہوتا ہے، اب اسٹوڈنٹ کی لائف میں ایک بہت زیادہ امپیکٹفل چیز جو اس کے اوپر ہوتی ہے وہ اس کی سوسائٹی کا پریشر ہوتا ہے. مطلب آج کل کا زمانہ ایسا آ گیا ہے کہ ہم لوگ اپنے بارے میں نہیں سوچتے کہ مطلب اب ہمیں کیا کرنا ہے. ہم یہ سوچتے ہیں کہ مطلب دوسروں کو کیا اچھا لگے گا، ہم اس طرح کے کپڑے پہنتے ہیں، اس طرح کی ڈریسنگ کرتے ہیں، اس طرح کا اپنا طور رکھتے ہیں کہ مطلب دوسرے لوگ ہمیں لائک کریں. تو ہم خود میں مطلب نہیں جیتے، ہم دوسروں کے لیے جی رہے ہوتے ہیں. اس کی ایک مثال ایسے لے سکتے ہیں کہ اب میں ایک انٹروورٹ بندہ ہوں اور مجھے گیدرنگز وغیرہ پارٹیز کا اتنا شوق نہیں ہے کیونکہ میں اپنے آپ تک ہی رہنا پسند کرتا ہوں. لیکن اب میرے جیسے دوست ہیں تو وہ پارٹیز اور گیدرنگز وغیرہ میں جاتے ہیں تو پھر ان کی وجہ سے مجھے بھی جانا پڑتا ہے. حالانکہ یہ میری طرف سے میں کمفرٹیبل نہیں ہوئی یہ چیز کرنے میں، لیکن مجھے سماجی طور پہ یہ بھی ایک پریشر ہی بن جاتا ہے میرے دوستوں کا کہ مجھے ان کے ساتھ جانا ہی جانا ہے. تو آپ اس چیز کو ایک پازیٹیو سمجھتے ہو، ایک پازیٹیو چیز ہے پیئر پریشر آن اسٹوڈنٹ سوشل لائف، یا ایک نیگیٹو چیز ہے یہ؟ اب یہ جو سماجی دباؤ ہے اس کے بھی پازیٹیو افیکٹس بھی ہیں اور اس کے نیگیٹو افیکٹس بھی ہیں. پازیٹیو افیکٹس اس سینس میں ہیں کہ اگر آپ کی سوسائٹی آپ کو اچھے لوگ ملتے ہیں تو آپ ان سے سیکھ سکتے ہیں، بہت کچھ سیکھنے کو ملتا ہے. اس کی مثال ایسے ایک اسٹوڈنٹ کے لیے جیسے کہ پڑھنے والے لوگ ملیں گے تو وہ ان کے ساتھ اسے موٹیویشن ملے گی کہ وہ بھی اسٹڈی کرے، وہ بھی کچھ اپنی لائف میں بنے، کچھ کرے، اپنا کیریئر بنائے. اور اس کے نیگیٹو افیکٹس اس طرح ہو سکتے ہیں کہ وہی کہ آپ کو اگر کمپنی آپ کی اچھی نہیں ہے، آپ کو سگریٹ پینے والے اور اس طرح کے لوگ ملتے ہیں تو آپ ان کے ساتھ مل کے آپ بھی ویسے ہی ہو جاؤ گے. تھینکس فار آل. دیٹس آل فرام مائی سائڈ. ٹھیک ہے. تھینک یو سو مچ. اللہ حافظ.